भगत और भगवान की जय हो। काल की कथा में गुरुदेव की महिमा, जो गुरुदेव का अंग था, दयाल महाराज फरमायो हो, और गुरुदेव की जिस प्राणी ने प्राप्त हो गई है, तो फिर आगे उसके कौन सो पाठ रहवे है कि पछे बाने सिमरण करणो रिया करे। के वो नहीं आपके हमने नाम लिया हुआ है, बा कहने की जरूरत नहीं है। नाम छानू कोनी रिया करे, दो आसमान में है नाम लेबाळो, बठे कोई कोनी पूग सके, पण बीने सगळा जाणे। दूजी आर किसी ने कोनी कियो है, मैं नाम लियोड़ो हूँ। और शेष जी महाराज नाम रट्यो रसातल में है। साच छिपाया ना छिपे, ज्यां घट प्रगट होय। शेष रसातल गगन दू, प्रगट कहिए सोय। सारा प्रगट जाणा हा, नाम जका ने धारण करियो है, नामधारी हुआ है ना, बाकी सबकी महिमा आज सिमरण का अंग है। दयाल महाराज जो सिमरण में शक्ति है, वे प्रगट करेला। दृष्टांत दे दे करके, तो बाने कौन सी जगह पर जार वे सिमरण करबाळा कियां का बांका क्रिया भी देखी जाएगी सिमरण करणिया की, और उसकी पहुंचण की धाम भी देखी जाएगी। तो वा प्रगट है, किसी दूसरा ने करी है। दूसरा को काई मतलब के जैसे कोई बार प्राणी मुर्दे अंग को धारण कर ले, प्राण पियाणा कर जावे। अब इसको वो तो गांव ने कोई पर्चो दे कोनी, दूसरा ही पर्चा दे के फलाने का स्वर्गवास हो गया सा, वो तो की नहीं कहवे, पण वो छानो कोनी रेवे। बीकी बा बड़ा बड़ा पुरुषां को वे जकी तो देश काल में हथनाला लग जाती है कि आज फलानी जगह बड़े आदमी को, राजन को, जिलाधीश को स्वर्गवास हुआ है, तो भी वे फटकारो लागता है। ऐसे ही परमात्मा की जिस प्राणी ने प्राप्त कर लिया, सिमरण कर लिया है, वे प्राणी छाना नहीं रहेगा, वे बिल्कुल हल्का हो जाएगा और ऊपर आ जाएगा। संसार उसके नीचे रहे। संसार है पत्थर वर्गी, पत्थर ने आप पाणी में नाखो नहीं तो गले है अर नहीं वो बले है। विषयों को विषय वो कठोरता भी में बहुत है। ऐसी संसार के मांय कठोरता है, सिमरण कर नहीं सके। राम राम घणो ही करां म्हे तो, आ केवे तो है, करे कोई कोनी। राम राम करता तो छाना रहता काई। नकल चल रही है, सिमरण की नकल है, तो नकल को महापुरुषां ने असल बनाया है कि वो असली सिमरण कोनी वे, सिमरण है वो दूसरी बात है। तो संतां है जो कवि ने आगे महापुरुषां का प्रमाण दे करके कहा है। आज की कथा के मायने सिमरण का अंग चल रहा है। तो दयाल महाराज फरमावेगा, जैसी जैसी टीका करके आगे भी सिमरण किसी ने किया ही है, और अबे ही आपां करां ही हां, अब बांको आपां विचार के द्वारा देख लिया कि बांकाले में आपाले में फर्क कतोक है, वो आपां तोल मोल कर लिया, जरा आपने परिचय हो जाएगो, निश्चय हो जाएगो कि भाई आपां में कमी है या नहीं है, बा दोनों बातां की पतो लाग जाएगा। दादो नमो नमो निरंजनम, नमस्कार गुरुदेव ते, वंदनम सर्व साधवानाम परम गति। पार ब्रह्म परापरम सो मम देव निरंजनम, निराकार निर्मलम तस्य दादु वंदनम। दयाल महाराज फरमाते हैं कि सिमरण का अंग में कोई विघ्न आ जाए, वो दूर करने के लिए मैं सतगुरुदेव और सर्व संतों को और परमात्मा को असंख्य प्रणाम कर रहा हूँ कि मेरे विघ्न न हुए। तो जो जो विघ्न है, वे भी महाराज, दयाल महाराज फरमावेगा, विघ्न केवे कीने है, आपणे जाणने में भी कमी आते हैं। तो वा पिछाण तो संत करा देते हैं। तो देख जी महाराज, सिमरण कोई अंग है, कैसो है? तो महाराज फरमाते हैं, दादू नीका नाम है तीन लोक तत्सार। कहें को है? जब श्रवण की आंख्यां की जरूरत कोनी। तो महाराज फरमाते हैं, दयाल महाराज सिमरण की महिमा कहते हैं, एको अक्षर पीव का सोई सत कर जाण, राम नाम सतगुरु कहा सो दादू परवाण। अब दयाल महाराज फरमाते हैं कि भाई आगे का प्रमाण दे रिया है, आगे सिमरण किया है जकां का, और एक ही अक्षर ने लेर वे खड़ा हुया है, एक नाम से ही। अरे पशु हा जो गज था, गज और गिरह की बिना आपत्ति आई ही विश्वगत में, अपना बल पूरा खर्च कर दिया, तो ही पार नहीं गियो। जरा राम जी महाराज के नाम लियो तो बा रा इतो ही आयो। अतीक बात नहीं भगवान सुन ली। रा कहता ही पूरो, मैं आगलो आयो ही कोनी, अतने डूबण नहीं लाग्यो। तो रा कहता ही भगवान है जो आर उसको बा आपत्ति जकी से बचा दियो बीने। इतो ही नाम में ताकत है, नारायण से नाम बड़ा है। तो बीं से वो कियां ताकत हुवे के भज्या बिना तो को वे नहीं। भजोगा जद होगा। वेद शास्त्र पुराणां से इसे क्या बन जाते हैं कि वृत्ति को निश्चा उठ जाते हैं। कियां न उठ जाए? एक बांदरों का दृष्टांत आते हैं। बांदरां ने क्या किया, कियो रे भाई, आमां की शौक बहुत हुवे बाने। ना बांदरां विचार कर लियो रे के आपां ने घुमाऊं और गोफिया बावे और सारा दिन मारे है, मार पड़े है, तो भी आम हाथ कोनी आवे। कि जरा अब कांई करां कि आपां तो मिनखां जियां का हां, आपणे तो हाथ है नी के। जो आपां ही कियो जमी खरीद ल्यां, जमी खरीद र आपां बीने खुराड़ ल्यांगा, तैयार कर ल्यांगा, आमां बीज द्यां तो आपां आम खा ल्यां, घर का आम हुई, जरा आपां ने कठे ही कोई आपत्ति की आपणे कोनी आवे। तो कियो हां, के जची सारां के। अब सारा जमी खरीद खुराला करके ट्रैक्टर वाले ना बिल्कुल धरती ने नरम कर ली और आमां बीज दिया, सारी पुरुषार्थ कर ली वे, पण एक कसर ही बां में, जो भी एक कसर के पीछे आमां कोनी आता है। आमां को पुरुषार्थ सारो कर लियो। अब वे बीज दिया, आमां बीजा वो भी बाजे देखे बीने, खुरालो कर बीने देखे, उग्यो तो कोनी हाल। सारां ने बोळा बांदरां बां ने देख देख रे, उगण कोनी दिया। थोड़ी देर वे और देख्या वे, के कोनी उग्यो हो तो। जरा कियो रे कांई करो कांई हो थे, कियो आमां की शौक है जी, इयां तो आमां कोनी आता वे। थे तो ढबणी कोनी की जड़ चालणी कोनी दियो। थोड़ी सी देर में थे तो आने सारी गुटियां ने काढो और पाछी बुरो, काढो और पाछी बुरो। इयां कांई दोयां घोड़ां कोनी चढ़ी जाए। एक ही सीधी सड़क और बेधड़क, दमधार बेड़ा पार। तो परमात्मा का सिमरण करने वाला, देखो भक्तों की टीका आती है कि सातवें दिवाड़े तो कर्मां ने प्रगट कर लिया, नहीं होने वाली जागां, प्रहलाद ने खंभे के मायने प्रगट कर लिया, नहीं होने वाली जागां। ऐसी सिमरण में शक्ति है, पण बां का सिमरण तकड़ा हा। श्रीयादे कुमारी ने न्याव के मांय बिचा बचाए, अर बाने बाहर काढ दिखा दिया कि आ देखो, ई राम राम में इतो है, इतनो फायदो है। पण वे एकदम आरूढ़ हो गया। वो फल पसला लगावे जका ज्यां तक घरां नहीं फल हाथ आवे है, घर पर पाछा ठिकाणा नहीं पहुंचे, ज्यां तक बठीने ही बिरती राखे। कोई ढाणियां बांध लेते हैं, कोई की झूंपड़ी बांध बठे बैठ जाए कि ये म्हारे उजाड़ हो जाए। ऐसे ही सिमरण के ऊपर आरूढ़ करके और भगवान को भजन करियो है। और नांव तो वो थोड़ो सो ही है, पण सिमरण करवाळा हूं पहली बीज की परीक्षा कर लेगी, यूं कांई हुवे? तो वे खेत में बीजां हूं ठा पड़ी, बीज तो जरा वो उग जाई, जरा कांई कोनी हुवे। पण राम राम कर्या पहली कांई कीमत करो, पहली करो राम ने, राम ने सिंवरो, भज्या बिना परमात्मा कोनी मिले। भगवान को भजन कर्या जाओ, एक ही अक्षर घणो राम जी को। तो दयाल महाराज कहते, एको अक्षर पीव का वो सत कर जाण, एक ही चिंगारी अगन की घणी कितनो ही बळे तो ही बीने बाळ दे, अति बीमें सामर्थ्य है। तो एक ही अक्षर परमात्मा के नाम को हृदय में आपणे जच जावे और विश्वास करके वो ठप हो जावे, छूटे नहीं। तो नाम ने ऐसो पकड़ो मांयने के इतनो ताकत लगाणी है नाम के ऊपर के भलाई काया छूट जावे पण नाम न छूटे। ऐसा महात्मा का लेख आते हैं कि जब लग घट में प्राण, वहां तक नाम ने छोड़ना नहीं है। दो नाम ले लिया, चार ले लिया, पांच नाम घणा ही है, जरा तो छूट्योड़ो ही है, कठे पांच को कांई तो लियो और कांई कर्यो बीको। नहीं बा कीमत बीकी हद मत बांधो, वो तो बहुत है, पण बीका विश्वास है जिका बड़ा दृढ़ शासन धारण करो। तो महात्मा फरमाते हैं, रात दिवस को काम ओई राखो। दादूनी का नाम है तीन लोक तत्सार, रात दिवस रटबो करो रे मन एही विचार। तीन लोक के मायने ही नाम की महिमा विशेष करके चाली है, नाम वाला पहुंच सकता है। मुक्ति तो चौथी जगह है, तीन लोक तक तो नाम की महिमा ही है। देवां में भी उसकी महिमा चलती है, पण वे कर कोनी सके। लख 84 में भी जाणे तो है, पण कर कोनी सके। मनुष्य तन के मायने आ कर सके है। मनुष्य तो जिस प्राणी को प्राप्त हो गया है, वो परमात्मा को नाम लेकर के और अपनी इच्छा के अनुसार फल की प्राप्ति कर लेते हैं। किसी निष्कामी है जका निष्कामता से हो गया है, पण नाम बाने ही जपणो पड़्यो। और सकामी हा, कोई चीज चावे हा, जी अजमाल जी ज्यान का कियो भगवान म्हारे पुत्र होणा, जण रामदेव जी हुया बांके, पण बांकी मोक्ष कोनी हुई। दशरथ जी महाराज के भगवान सेम जन्म धारण कर लियो, अवतार ले लियो, पण बांकी मुक्ति कोनी हुई, क्योंकि बांकी वृत्ति खुद की नीची रहगी। खुद की वृत्ति नीची रहने से नाम आगी पाछी रह जावे। औषधि घरां ल्यार मेल द्यां, घी घरां ल्यार मेल द्यां, उसका ताकत और उस औषधि की बा शक्ति बीमें प्राणी में प्रकट कोनी हुवे, वो मांय हुवे जणा हुवे। तो राम जी महाराज को नाम भी मांय पहुंचे जणा वो रग रग को पाप है जके ने बाहर काढ़ दे। औषधि बीमारी को बाहर काढ़ दे तो वो पाप को बाहर काढ़ दे। इतनो नाम के मांय ताकत है। और तीन लोकों को ओई सार है। करां ही परमात्मा को भजन कर्यो है, जका में तीन लोक बांके खुलगा, जियां ताळो खोले, जरा किवाड़ ही खुल जाए, मांयली वस्तु ही दीस जाए, ताळो ही खुल जाए, तीनों ही बीने चीज प्राप्त हो जाए। ऐसे ही तीन लोक को सार ई नाम में ही आवे। पण नाम के मांय बजे कोनी, नाम ने कई कई इसी स्वार्थ की गांठां लाग री है प्राणी के, ओ काम कर लिया, हां, पछे राम राम कर लिया। कोई तो यान के सारू लुके बे लोग, भगवान से लुकते हैं प्राणी। कोई तो के म्हारा मायत बूढ़ा है जो ए स्वर्गवास हो जाए नी, तो पछे मैं राम राम घणो ही करां। ठीक है, आडी का देवाल है नी। कोई के म्हारा टाबर ब्याह द्यां, पछे वा राम ही राम है। भाई, टाबरां ने, मायतां ने राम जी महाराज कर्या है, कोई और कोई कर्या है? भजन करबाळा तो इयां का नेम कर्या कोनी, ये तो तेंदर है। राम राम कठे, आ तो मखौल हुई। देखो नरसी जी गृहस्थ आश्रम का मांय भगत था। जका कियो अब नानी का भात आयगा, कियो नानी ने तो कोई प्रगट करी ही, वो ही भरी के हूँ माळा फेरतो माळा ने थोड़ी छोड़ दी भात की खातर। जका का देखो भाई भात थाऊं कोनी भरीजे, सगळो मुल्क एकठो होवे तो ही नहीं भरीजे विषयो। अर बे विश्वास कर्यो। कियो ल्यो, भगवान भरियो कोनी भरियो बांके। तो काम है जो आपणो कोई कार्य है वो ईश्वर ने क्यों कोनी सौंपां आपां? आपां में एक तो मोटी गलती है कि भगवान करी जकी हुई, आपणी करियोड़ी वे कांई की। कोई छोरा छोरी वे नी, कोई धन आपणो करियोड़ो वे नी। अर जे कोई हुगो है तो बाऊं ही कीं कारी कोनी लागी, राम नाम बिना कोनी कारी लागी। कियो राम बिना किस काम का धन जोबन परवार। अरे रावण फजीती कर गयो, देखो लंका को सिरदार। बीने सब चीजां मिल गई, पण उसकी आखिरी आज फजीती हो रही है। एक दिन बीको मुकर है राम जी महाराज का और उनका परस्पर युद्ध हुआ था। बांका दर्शन तो बस वे कोनी कर्या हा कांई, राम जी के सागे ही हा और राम जी ने देख्या हा, राम जी की सीता भी चुराई ही। सारो काम इने कर्यो हो, पण आखिरी संसार में क्या हुआ? एक दिन मुकर है राम जी महाराज का, तो मिंदर गांव गांव में ढाणी है जठे के भाई आपणे राम जी, एक घरे तो आले में ही है कि म्हारे भगवान की पूजा है, रावण की पूजा तो कठे ही कोनी, किसी ही घर में नहीं, कोई खेत में नहीं, कोई नगर में नहीं। एक दिन मुकर है जकन ठोके जूत, हाँ कि आज रावण ने मार ल्यो, मार ल्यो। और ही नकल बणा बणा करके प्राणी कूट रिया है। क्या फल है? जिस वक्त मनोदरी को तो ज्ञानता घणा समझाया, पण नहीं मान्या वे, नहीं मानने थे वे अंतकाल के मायने उसकी दशा देखी तो खाड़ चल रिया है, गिरद पड़ रिया है, डाकण्या है जो खप्पर भर रही है योगण्या, यान की उसकी दशा देखी। जणा वा कियो, हाँ, राम बेमुख हुए जो मुंह में धूल पड़ी है। तो वह आपके रुदन के द्वारा उसका बखान कर रही है कि राम से बेमुख हुए जरा आ दशा हुए तो कोई बेजा बात नहीं है। आ राम बेमुख हुए जका की इयल की होनी चाहिए। तो इसकी आज वहां से ही फजीती होवा लागी थी। कोई भी उसके पीछे कोई धन्यवाद की कोनी कर्यो, और आज भी कोनी करे। राम हूँ बेमुखा धन घणो, विद्वान घणो, परिवार घणो, और आप ताकतवान घणो, सब चीजां मिली हुई, पण नांव से बेमुख। नांव की बेमुखता होने से हिरणाकुश मुजरा किया, रावण किया जवार। अरे बेर बड़ा का छूट्या नहीं है, आज ही पड़े है मार। आज ही पड़ते मार बाने नकल बना बनाए कूटे, कहे दास सगराम बेर बड़ा का नहीं छूटे। तो बड़ो पाप कहीं, किस्यो पाप है बड़ो सारा हूँ? कोई केवे है कि मैं पाप कोनी करियो, नहीं मोटो करियो। किस्यो करियो? कि राम जी को नाम कोनी लियो। राम जी पाप दूर हो जातो तो राम राम करने वाला लाग जाता मत ही, पण पाप है, वो ही आडो है। सिवरण के आडा सहस पाप है, एक पाप को है। सिवरण आडा सहस है, सत्संग आडा सहस है, और दर्शन आडा लाख, अरे प्रश्न आडा कोई करोड़ है। आ वेद की साख, वेद भगवान के मां झूठ नहीं है। वो कह रिया है कि सहस पाप दूर हुया बिना राम जी को नाम कत्ते ही कोनी आवे। आ बड़ी भयंकर बीमारी है संसार में, और पाप ही पाप है सगळो ही। संसार में कठे धर्म है, कठे नाव है, जठे नाव का निशान घुरिया है, बठे ही तो धर्म है और बठे ही दया है। जिस घर में नाव ही नहीं है, दीपक नहीं है, तो दीसे काई है बठे? खाड़ा में पड़े है और उठे है प्राणी। तो नाव की महिमा, काल का अंग में गुरुदेव की महिमा आई, आज नाम की महिमा। तो देखो नाम का जो भोला भोला भक्तां का दृष्टांत महाराज कह रहा है, नाम में कितनो सार है। घाटम नाम का एक मीणा था, बड़ा चोरी करके ही वे अपनो व्यवहार करता हा, और बाने ओ विश्वास हो कि म्हारो तो काम ही कमाई आई है। जियां जमींदार के भाई म्हारे तो वही धंधो है, दूजो है कोनी, इमें हुए सो हुए, चोखी हुए तो हुए। ऐसे ही वां लोगां ने जाण रखी कि और आपणी कोई साधन है ही कोनी, और नी करां तो पेट भराई क्यों करां। ऐसा विचार करे, एक दिन कोई सत्संग में चला गया, सत्संग में एक बात सुन ली कि भाई गुरुदेव के शरणे जावे है, विष प्राणी की मुक्ति हो जाती है। तो वाने वो तो ही सुण्यो, वां भी सुन के और विचार कर लियो कि कोई दिन आपां ने समय मिल जाएगी नी, जिस दिन जार आपां मुक्ति करार लिया। तो बिन मुक्ति को कोई सार सार तो वो जानते नहीं हा, इतो ही विचार उसको था कि यान कोई कमीज करावे, कोई जूतियां करावे, जियां ही मुक्ति कराता होला। तो आपां ही करा ल्यावां। एक दिन महात्मा केवे, एक ये सब सुने तो ये तो कांई ठा करायोड़ा है, कांई ठा अब कराई। आपां आपां ने टेम मिल जद करा लेवां। तो कोई दिन मने ऐसी समय मिल गई, जो कठे महात्मा भी का देखेड़ा बठे चल्यो गयो। महाराज पूछे, भाई कियान भगत कियान आयो आज? कि महाराज आज मने बेलो हूँ मैं, जो मैं मुक्ति कराबा ने आयो हूँ। कि काई नाम भाई थारो? कि महाराज मैं घाटम। कि जात? कि मीणो। व्यवहार? कि महाराज पछ व्यवहार तो जो म्हारे बडेरा को चीलो है वो ही कर रिया हूँ। कियो ठीक। के रे गेल्या, इयां तैं कियां मुक्ति मांगी के इयां मुक्ति हुया करे? तो के महाराज मैं तो सुणी हूँ, सुणी जरा मैं देखे मैं ही करा ल्यूं। मिनखां की वे मुक्ति जणा बठे मिनख ही मिनख बैठा वां संतां कने। अति मैं सुणी जणा मैं जाणे बेल मिली जणा करां, बार कांड देरी लाग जावे तो कोई काम कार्य हो म्हारे। भोळो तो घणो तो। तो के भाई राम राम करिया हुवे मुक्ति तो। तो कियो महाराज राम राम आप बताओ तो मैं कर ल्यूं। तो कियो कीं भाई मांय कोई ऐब हुवे जकी छोड़णी पड़े है। तो कियो महाराज ऐब कहने को जाणूं कोनी। कि भाई चोरी जारी न्याय है, कोई खोटा कर्म है, उसको त्याग भी करना पड़ता है। तो के महाराज चोरी तो मत छुड़ाज्यो, और तो भलाई कीं छुड़ाज्यो। म्हारे नहीं खेत है, नहीं नौकरी है, नहीं व्यवहार है, नहीं दुकान है, कीं कोनी है। जो आप जी पेट क्यूं भरीजेलो, म्हारो परिवार पाळूं हूँ। अर मीणू जात को म्हारे तो पीढ़ियां में ही ओ ही चाल्योड़ो है। तो कियो भाई जरा पछे कीं छोड़िया बिना तो मुक्ति हुवे कोनी। तो कियो महाराज और कोई छुड़ा दो। के झूठ? के हाँ, आ यां ही पड़ी है, ईंको म्हारे कोई काम कोनी, छोड़ दो। तो झूठ छोड़ दी वो। तो कियो रे बेटा, तैं झूठ तो थारे मनूं ही छोड़ी है? हाँ महाराज, म्हारा ही मनूं, मैं ही म्हारो विचार कर छोड़ी हूँ। तो कि थोड़ो सो मैं ही कहूँ तो कर ले ही कांई? कि हाँ, कर ल्यूं, आपको कहियोड़ो ही कर ल्यूं। तो कियो जरा चोरी तू बड़े घरां में करजे, छोटे में मत करजे। एक घड़ो ही पाणी वे अर बो ही फोड़ दे, तो वो तो प्यासो रह जा, बीं की दूसरी ज्यादा आवे। अर जोड़े मां तो कोई लोटो भर ले तो कीं बात कोनी। तो बड़ा घरां तू चोरी करजे। कि हाँ महाराज, चोरी तो तू छोड़े कोनी? चोरी छोड़िया पार पड़े कोनी म्हारी। तो वाह, देख झूठ छोड़ दी। हाँ महाराज, झूठ छोड़ दी। अब वो वीणो अतो ही उपदेश लेर के देख, 4 बजे उठ तू माळा फेर लीजे, करां उठ्या करे? कियो मोड़ो ही उठ्या करूं। 4 बजे उठी तो थारे टेम मां टेम काढ़ भगवान को नाम लीजे। बा बगत शुद्ध बगत है, अर बीं बगत में भाग बंटे है, तू भगवान की माळा फेरी। तो कियो वाह, फेरूं। अब वो जाकर के विचार कर रियो है कि बड़ा घरां को महाराज की आज्ञा है, तो बड़ा तो राजा ही है, और तो कुण बड़ो है? दरबार में ही चालां आपां तो आज। तो वो दरबार में पहुंच्यो, अब झूठ वीं की छोड़्योड़ी। जार देखे भई आपां तो घोड़ो लियावां, पायगा में चालां जो चढ़बा ने तो काम आ जाई, अर बेचां जणा बीं की रकम हो जाई, अर आपणो परिवार पळ जाएगो। ऐसो विचार करके पायगा में पहुंचो तो दरवाजार बोल्या, कौन है? कि भाई चोर हूँ। कि भाई चोर तो आता ही सुणी कोनी, इसी कहवे कोनी, वो तो छाने छाने करया करे, चोर साच कोनी बोल्या करे। आपां मान लो ये हो भाई कोई घोड़े ने चारो हारो कोनी पटक्यो है, पाणी कोनी पायो है, वो जार तेजी घोड़ो दरबार के चढ़बाळो जको पायगा मां काढ़ पाछो आ रो है। तो पूछ्यो कुण है? कि चोर हूँ, ले जा रियो हूँ घोड़ो। आय गया। वे देख्या भई चोर, विश्वास कोनी कर्यो वां। आपकी कुटिया पर आयो जतन लारली 4 बज गई। अरे महाराज काल कह्यो हो माळा फेरबा को, तो आपां माळा फेर लिया, घोड़े ने बांध परो'र माळा में बैठ गया। अब सुबह घोड़ा आळा पायगा संभाळे तो दरबार के चढ़ने वाळो घोड़ो नहीं है। अरे कियो रे भाई, अब कांई करां? के वो तो पाणी हाणी कीं कोनी पायो, घोड़ो तो लेगो। तो अब किसी कोई आपां ने केर लेगो, आपां दरबार ने केवां ही कांई। आ तो आपणी गलती निकळेगी कि भाई निकळो और कीं मत, अब तो कहणो तो पड़ेगा। आपणी गलती होगी, निकळे कांई है बचे। आपां पकड़्यो कोनी बीने, तो के चालो। जार के बाप जी, आपका पायगा में चोरी होगी। कियो कांई लेगा? कि आपको असवारी करने वाळो घोड़ो ले गया। तो कियो चढ़ो बार। अरे आपां दूजा के चढ़ां, घरां ही घोड़ो लेगा? कियो लेगा। अब वे चढ़ा बाहर गया, तो वो आपको माळा में बैठ रियो, घोड़ो बाहर बंध्यो, फौज गया पर आप बाहर ले घाट में की झोंपड़ी पहुंच गई बाहर तो। अर घोड़े ने आंख्यां देख लियो, भगवान देख्यो, यो तो म्हारा पर बैठो है। तो वी घोड़े को रंग बदल दियो भगवान ने, काळे को धोळो बणा दियो। अब चारूं मेर फिरे सगळा, कियो फौज आपणो आकार, आपणो बो को बो घोड़ो है, पण ईंको रंग बदल दियो, ओ कोई जादूगारो है, रात ही तो केर लियायो, आपणी आंख्यां के मांय ताकळा दे दिया, अर अब ओ यां को होगो, घोड़े ने यां कर दो, आपणो कांई ठा कांई कर दे। भाई, आपां तो हाथ कोनी घालां, धणियां ने जार कह द्यां दरबार ने कि आपको घोड़ो मिल गया अर फलाणी जगह है। आपां तो भाई आ दरखास्त कर सकां, वो तो काम कोई और ही है। जार दरबार के हाथ जोड़्या के बाप जी घोड़ो लाद गो। कियो जण लियाया काई? कियो नहीं सा। चोर? के चोर तो मां झूंपड़ी में बैठो हो, वो तो बोल्यो कोनी। अर घोड़ो म्हे देखे हा, पण एक अद्भुत लीला हुई। बा कौन सी हुई भाई? कियो महाराज, वो घोड़ो आपको काळो हो, वो धोळो हो। कियो ए साला झूठा, के कोई दूजो है? भगवान को करियोड़ो भगवान बिना कोनी वे। भाई राम जी करे जिस्या हो जाए, आपां ही काळा जका गोरा हो जावां और गोरा जका काळा हो जावां, ये होया करे काई? दरबार के जची कोनी। कियो ना तो अब देख लियो जार। अब वहां कही कि रात को यहाँ गड़बड़ी चल रही है, वो हार म्हाने कियो कि हूँ चोर हूँ। हारडा वो कुण है म्हाने पतो नहीं। आप पधारो। के अचरज की बात पर तो आप पधार्या, पधार्या तो अतने उसकी माळा फिर गई। माळा फिरी तो दरबार आता देखा, सामी जार नमस्कार करियो। कियो रे भाई भगत तू कुण है? घोड़ो देख्यो दरबार धोळो आगे। बे आप ही चक्कर में पड़ गया। कियो भाई तू? कियो बाप जी मैं मीणू हूँ।